गुचा बंधुरो, ई वीडियोन आधा अम्बोत एरा, पूरा एरोत। मार्च महीना 5 तारीख रायबार उल्ला ओडिशा सुंदरगढ़ जिला राजगांगपुर ब्लॉक ता घोघरडीह नू पालन मंचा 550 घोघर ग्राम कुड़हा समाज वार्षिक उत्सव 2023। ई कार्यक्रम गही आयोजन बत घोघर पद्दा कुड़हा समाज गही इतिहास नू पहला थोर मंचा। डीहिन ता जेते आयांग बांग हद्दू बच्चर मिसिकिरी निझर कुड़हा सांस्कृतिक नाच नाड्यार आरु जमा अतिथिरिन अति भव्य रूपे पारघाचार आरु मंखियार। मांदोल बजनिया सिबो टप्पोस की मांदोल घी तांग धितांग तांग, अरु महतो लकरास की तोहने घी हुम्बो। ओहो, पूरा घोघर पद्दा बन खुशी अरु उल्लास नू निंदिया चिच्चा। डीहिन ता जेते कुक्को कुकार पूंपू पाखुड़ा ती अति नियारा ढोंग नू अतिथिरिन स्वागत कमचार। ई वार्षिक उत्सव गही मुख्य अतिथि भावे उपस्थित रहचर ओडिशा राज्य कुड़हा समाज ता सभापति श्री मोहनलाल किसान आरु सुंदरगढ़ जिला कुड़हा समाज ता कोषाध्यक्ष श्री मनबोध माझी। तमा गने सम्माननीय अतिथि रूपे बरचकाचर छेड़ गंगा घाटिन ता सभापति दसरू किसान आरु घोघर गंगा घाटिन ता सभापति श्री सुशील मिंज, तमा गने सुले मिंज, सुरेश मिंज, जयराम मिंज, ठोबो किसान। कार्यक्रम शुरू मंचा राजेश घोघर बालास की तरती। मंच परिचालना आरु जेते अतिथिरिन स्वागत जनावाचर। तीन, स्टार्ट। बारहो जाति कुड़हरो धर्मेस की नावेन धरा गे। बारहो, बारहो, बारह, बारहो जाति कुड़हरो धर्मेस की नामेन धरा गे। बारहो, बारहो, बारह, बारहो जाति कुड़हरो धर्मेस की नामेन धरा गे। समाज गही उन्नति नना गे केरकुन अगली कमा लगो एकोता। कुड़हा समाज शक्ति मंच कुन ओन्टा मुट्ठी नम्है हस्ती नेत पोलना जीता। धर्मे बेलस की एदका चम्बी नू एका गे लगो नमा गे। जय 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 धर्मे बेलायो बने बुद्धि चिआ एमा गे। बारह बारहो जाति कुड़हरो धर्मेस की नामेन धरा गे। बारचका जेते अतिथिर निजर निजर भाषण बन उइयार। सुप्रीम कोर्ट की जजमेंट एन्देर बाली, सुप्रीम कोर्ट महिला जमर की मइय्याँ अन्यान्य जाति द्वारा हिंदू धर्म मंजा, मुसलमान धर्म मंजा, अन्यान्य धर्म नू एन्देर एन्देर सुब्बो नू जजमेंट चिचकी ची। संपत्ति मइय्याँ हक अतली, आलस गे मइय्याँ हक अतली, हल्लू मइय्याँ हक अतली। आ विषय नू सुप्रीम कोर्ट विभिन्न समय नू विभिन्न प्रकार जजमेंट चिचकी ची। आ जजमेंट बन ई बहिन नू लेखा ती जे अगली तेंगालिया जे एंगा इच्छा ले उइयर मला ले मला। आंगे बुंगा भी बरालिया। बेंजरका माइकेना हटा बरचर हले, केबर डेमर हले बुंगा भी बरालिया। अक्कुन हुद मा चल रही। महिला जमर लगे बहुत बड़ा आइन मंजा केरकी। संविधान अतली, पेसा आइन अतली, महिला निर्यातना जमर गे आइन अतली, और भी केते केते आइन अतली। आले महिला जमर गे अक्कुन एक नंबर नू आइन तैयार मंजकी ची। एरोय चोय हले भी दोष, एसरोय चोय हले भी दोष। अब अदे डमना पिटना ता अलगा कत्था अतली। नमाला दियोला हालत आइन कानून। नन्ता थाना बनलचकात, कोर्ट बनलचकात, जमा देलचकात, अउ आइन में बनलकात बोले नमा निजर अधिकार बनबे, हक्का पोल्लालदत। तो जेहेतु ओन्टा ओन्टा कार्यकर्ता मंजकदम, अरु इबड़ा गुट्ठी असुविधा गुट्ठी समाज नू मनाली, अदन तेंगना ही नम्है कर्तव्य दू। जो द्वारा कि नाम सचेतन मना ओंगोत, निजर हद्दु बच्चोरिन ठीक रास्ता नू रआ गे, उइया गे कोशिश कमोत। इसन जे युवा गोष्ठी एरालदन एन, तब एको प्राणी तो मनाल नहीं। अरे एन्ने युवा गोष्ठी एन मल्ला भी एरना, ई सत्य घटना। अरे एन ई युवा गोष्ठी इन्ना आह्वान कमोन जे सुंदरगढ़ डिस्ट्रिक्ट नू इस 3 दिन आरंभ कमनर जे युवा गोष्ठी एकता कमा गे लगन। इदिन एन नम्है ई एरियन ता राजेश अरु डायमंड अतला आरिन अरु इस्ता सभापति जमारिन तमा ग्रुप ओन्टा कमनर इन्नु अनुप्राणित मनी करी नम्है समाज बहुत बने अगली तरफ को बोली आशा कमदन। अरु एम खेंड गोंड राज को एन्देर मंजा केरा, एम जोड़े चीज बन एरकम जे ई अगिया जमर गही तम जेते कमेटी नू बरचर का समाज नू बरचर तम्हा अनुप्राणित जेते बेले लंकोय बन धरचर, लंकोय कमेटी बरचर, एम्हा सना कुन लंकोय जोड़रा केरा अरु बढ़िया चलराली। इन्ना नम्है ग्रहण नू मलका रई, नेखा द्वारा कि ई गंगा घाटी बहुत तैयार मंजकी चा, बहुत दुख की कत्था तेंगा गे, बहुत दुख लगाली। इन्ना नम्है ग्रहण नू मने समाज सेवी, मने स्वर्गत श्री टोपनो बाबू मलकासी, आस की द्वारा इन्ना इंखा बड़का गंगा घाटी तैयार मंजकी चा, स्टार्ट कमउस। मांझी बीज लगाबुस, आ आलस रहचस, अदगी लगन, आस की लगन, ओन्टा ताली मन्ना कत्था। अरु नाम ऑर्गेनाइज कमोत जेते पूरा कुद्दा कुद्दा किरी, अरु पूरा उन्दु कुँड़ुख़ समाज बन ननोत अरु एक नंबर ननोत अरु एदोत, अरु नम्है जहाँ भी सुविधा सुविधा अतली, आबन नाम पूरा कमोत। ई वार्षिक उत्सव गही अवसर नू घोघर कुँड़ुख़ समाज बन मजबूत कमा गे, समाज बन सुरुखुरु नू चलाबा गे, ओन्टा 18 जोड़िया पुना ग्राम कमेटी गठन मंजा। ताली बहुत सम्मान की ताली मन्ना कत्था। ई ताली बहुत मुखिया वाला ताली मन्ना कत्था। ई ताली बहुत दिल की रेस्पेक्ट वाला ताली मन्ना कत्था। हुलहुली मारा गे ओंगदर हुलहुली चिआ, कुक्को सीटी मारा गे आदर सीटी मारा, ताली बजावा। अरे, एन, उनकी संगे संगे एन अनुरोध कमन, ओडिशा राज्य कुँड़ुख़ समाज ता सभापति महोदयसी का फूलमाला, बड़का लंबा फूलमाला चिकरी, नमा कुँड़ुख़ समाज ता मुखिया दीपक बाबूसी सम्मानित नमा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बम फूटना चाहिए। इन्ना पूरा राष्ट्रीय स्तर नू कुँड़ुख़ समाज की मैसेज काला कत्था के घोघर नू ओन्टा पुना कमेटी गठन मंजा। सुशील बाबू साल ती स्वागत ननोय। इदी गने बड़का फूल गुच्छा चिकरी मनमोहन माझी सुंदरगढ़ जिला कोषाध्यक्ष नमा कुँड़ुख़ समाज ता मुखिया नवनिर्वाचित, मनोनीत दीपक बाबूसी फूल गुच्छा चिकरी स्वागत जनाबअना। एन फलना इन्ना धर्मेस की नामे धारी किरी एंग्हा देश बारता जेते कुँड़ुख़ बंधुरी भरसा चिआलदन जे एन यथाशक्ति मानो सभापति पद गही जेते भार बन बने किरी तुलाबन। आरिन जोहार। एन दीपक एक्का, घोघर पद्दा कुँड़ुख़ समाज 4 नंबर वार्ड ता सदस्य। एंग्हा मइय्याँ घोघर कुँड़ुख़ समाज ता जेते अयंग बंग भाई बहिनी तथा जेते कुँड़ुख़ बंधुर विश्वास अरु भरसा कमचका नय, अरु घोघर कुम्हा समाज गही सभापति पद गही नलखु भार बन तुलाबआ गे खंजका नय। एन दीपक एक्का धर्मेस गही नामे धरी करी एंग्है घोघर कुम्हा समाज जेते बारता कुम्हा बंधुर गही विश्वास चिआलदन का एन यथाशक्ति मनो सभापति पद गही जेते भार बन बनकरी तुलाबओन। अरु एंग्है घोघर कुम्हा समाज बन कुम्हा समाज गही एतका पाबू नू होन अरु कोन। 550 कुम्हा समाज गही जेते नियम बन ईमानदारी और सच्चोट मन ती पालन कमोन। धन्यवाद। कुम्हा समाज वार्षिक उत्सव गही ई माहौल बन एरी करी एंगा गे एन्ने लग्गाली, एंगा छाती चौड़ा मना काली, एंगा दिल